इवंदा सुहान मंजा और नंगा प्राकृतिक गही, प्राकृतिक स्वभाव अनुसार एतय सुंदर नंगा गे स्वागत नना की मंच नू ओन्दरकत। अब नंगा गुरुस गे नंगा गे ओक्ता की नंगा नन्दत। अब नंगा गे गुरुस गे खेड्डे नोड़ा गे चाड़ उसरोर और गुरुस गे खेड्डे नोड़र की नंगा गे प्राकृतिक स्वभाव अनुसार गुरुस गे नंगा गे दर्शन ननो, दर्शन नंजका के बाद नू आशीष ख़क्खरो। अक्कुन अभी गुरुजी का चरण धूलि हो रहा है, खेड्डे नोड़रा लगी रई। सबको स्वागत से झूम मारेंगे। हुरमिन ती कोहा चीज मनी कि नंग्है पुरखर गही देचका डहरे आशीर्वाद होना बहुत कोहा चीज हिके। नंग्है मझी नू अकय नंग्है भागी खुलरा कि नंग्है समक्ष नंग्है चितरंजन धर्म गुरुस बरचस, ईस ती नंगा गे मुंजरा मना की आशीर्वाद होओत। 5 मिनट की बेड़ा चिआलदन, होरमर आशीर्वाद होआ, आशीर्वाद इवंदा कोहा चीज हिके कि आशीर्वाद दुआ ख़क्खरका की बाद नू होरमर की भाग्य उदय मनी काली, भाव भक्ति स्नेह पूर्वक दया गही बारिश मना हेलरई और आर मइय्याँ अपन भाग्य खुलरई काली। बरा नंगा गे आशीष होओदत और संगे संगे होरमर नेहम के अम्बरा गुरुस गही चरण बहुत कोहा चीज हिके। शांति चिआ धरमे, शांति चिआ, शांति चिआ धरमे, शांति चिआ, होरमर आलर गे शांति चिआ, होरमर आलर गे शांति चिआ। शांति चिआ धरमे, शांति चिआ, शांति चिआ धरमे, शांति चिआ, होरमर आलर गे शांति चिआ, होरमर आलर गे आशीष चिआ। इस तरह से गुरुस ती आशीष होआ गे नंगा प्रेम श्रद्धा पूर्वक ई नंग्है पूर्वजर गही देन हिके, एकसन तिम हूँ बरआ लगियर नंगा खेड्ड मुंजरा मना लक्कर, आर ती बहुत आशीर्वाद ख़क्खरा लगिया। संगे संगे बहुत नंग्है स्नेह पूर्वक अंदर ता जितने भी गलत भावना विचार तर बूटी मनर की दव लूर गे ख़क्खरा लगिया। एन्ने अपन गुरुस ती आशीर्वाद होआ। समय बहुत कीमती रई, चाँड़े चाँड़े नना। जय सरना। जय सरना, जय सरना। गुरु जी का सम्मान में जोर से जय सरना। चाँड़े चाँड़े ननोत, चाँड़े चाँड़े ननोत और रह केरा दो कत्था मेना बअदन, गौर से बाकी आलर मेनके कि मानिम इन्ना नंग्है चितरंजन धर्म गुरुस एड़पा नंबर पद्दा पद्दा राजी राजी कुद्दा लगदस। ईस मइय्याँ एन्देर अइसन अदृश्य शक्ति नू उखुरकी रई जे ईस गही मात्र चरण छूचका के बाद नू अगर निंग्है भाव उज्ज्वल भाव ती अगर नीन चरण छूचकय तो वाकई नू अंदर ता विचार बदलरआ हेलरी, श्रद्धा भाव मना हेलरी, साथ साथ नू जे मलदव लूर रई आ तरकुटी मनर की धर्मे सवंग एत्ता हेलरी, चाला अयंग मइय्याँ विश्वास बढ़रआ हेलरी और एड़पा नू सुख और शांति गही बौछावर मना हेलरी। एन्ने नंग्है गुरुस गही खेड्ड मुन्दभारे सवंग इत्तकी रई। से ले होरमारिन बओन कि दई चाँड़ चाँड़ ननोत, अक्कुन बहुत सारा नंग्है कार्यक्रम रई। अब नंगा गे धर्म बिल्लिन दगार की मंच की कार्यक्रमन ओरे ननोत। दगे अक्कु गुरुस ती बाद बाकी आलर ख़ोख़ा ननोर तो कोई दिक्कत मला का, समय नंग्है बहुत मंजा केरा। और होना रे चाँड़ चाँड़े ने 1 मिनट की बेड़ा ती चिआ लगबादन एकदम चाँड़ चाँड़े। करे दर्शन नना आरंभ बरचा। दगे नंगा गे ख़ोख़ा नू दर्शन ननोत अक्कु नंगा गे अगला कार्यक्रम तरा नंगा धर्म बिल्लिन दगा गे नंग्है जियंता बिल्लिन। ऑपरेटर साहब, माइक देख लीजिए। ऑपरेटर भाई, माइक को देख लीजिए। तो नंग्है धर्म बिल्लिन दगार की नंग्है जियंता हृदय भाव ता बिल्लिन नंगा गे दगा की धर्मेस गही बिल्लिन एत्ता नना गे प्रयास ननोत, नंगा गे धर्म बिल्लिन दगा गे मनोत। ताकि नंगा गे धर्म बिल्लिन दगा गे नंगा गे ओरे मनोत। इदी के संगे संगे एन आमंत्रित ननोन मंच नू। Hello, hello, hello. इदी के संगे संगे एन आमंत्रित ननर का नंग्है पद्दन ता पहान बाबा, पुजार बाबा, नंग्है पहान पुजार, पन भैरव बाबा, चैन बरोबर धर्म बिल्लिन दगा गे। नंग्है पद्दन ता नंग्है पुजार ददा, नंग्है बदला डुमर टोली ता पुजार ददा महावीर उराँव, जिन एकसाम मोरादय, धर्म बिल्लिन दगा गे चैल बरओय, संगे संगे नंग्है गुड़ी ता धर्म बाबा। अंगनू उराँव, बुधे उराँव, और नंग्है कुड़मा बस्ती ती बरचका मांगू बाबा, चैल बरओ मंच नू। संगे संगे नंग्है महावीर उराँव, होरमर धर्म बिल्लिन दगा गे तैयारी मनोत कालोत। बाकी तली राखन कि नहीं, पता मला लेकिन प्रोग्राम रई, मगर अड्डियाँ बहुत अच्छा बात है। और खद्दे और धर्मेस चाला बहुत बजियो से लेकर पहले दिन बाले। गाँव लेकर भी समाज ही विश्वास नने और अपना अपना धर्म परिवार को साफ सफाई नने, खद्द खर्रा गे अपना दुआन है, अपने दिया का दुआन है। और नेखे कने हेड़ा हिंगावे माने बहिन बगारो, इतना मन लगे, कम से मन अपना मन तंग सफा नने तो वो भी देखा करो। ये चेहरा नू खुशी से करो, मन तंग सफा करो, वो भी खुशी बरो। ये लेकम काया जिया ने करो, दिल से, दिल से खुशी ननके की पूजा पाठ ननके। और बात जहाँ लेने, बहुत उगर बाने का कुन गंगी कर सब के, बड़ा के, बड़ा के मन का, उल्ला मन का बिनती नना का, निमा के बिनती वाली आता। और हर आलरिन बाले ने, पूजा पाठ नन्नू रो, नन्नू, नन्नू, हुरमाई का ये कहना, दुआ जीवो। और एंगु ने की आयु, हुरमन सिरजन ने दीदी, तो अक्कुन नंगा गे, नंग्है पुजार, महावीर उराँव सुझे खातिर धर्म बिल्ली लखरा के तैयार मनो और पद्दन ता मनी उराँव और पद्दन ता जितने हूँ रअदर भाई बगर चैल बरओ। माइक ठीक कीजिए भैया, माइक ठीक कीजिए। पूरा ना गरम।